ले बता, टमाटर के रेट महंगा हे ना मनीषा? गुदुम बरी कितना? चिघम बरी भी कहिथे संगवारी हो ओला। का? चिघम बरी। का चिघम बरी? दांत में चिपक जाथे ना वहाँ आगे। करिया। ते कौन से मार बोल रे, का जादू डारे वाला गाना गात रहे हवे। चल ना। ओए, ओए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? आशा है, उम्मीद है कि आप मन मस्त हो, स्वस्थ हो, अपन अपन लाइफ में जबरदस्त हो। त हमू मन ह मस्त हन संगवारी हो, आप मन के मया दुलार अउ भगवान के आशीर्वाद से आज के ब्लॉग ला चालू करत हन 10:15 बजे। त देखो संगवारी हो, हमर घर ना मुसवा मन ह भारी तपथे नहीं। कापी के मोर ऐसी तैसी हो गई गा। वहाँ कर कापी चुन दे हे संगवारी हो मुसवा ह। पूरा बोरी मन ला चुन चुन दे हे संगवारी हो, चावल के बोरी ला। इतना शैतानी करथे मुसवा मन ह, एक खोजत हे, वो मन भाग गे हे। न परेशान कर करके रखे संगवारी हो मुसवा मन ह। हैं, कति गए गा? अभी त आया जी। भाई, भाई। संगवारी मन तो मारे के मन करत हे, लेकिन आज उपास तक भी नहीं है। देखा तो कि आज नहीं मारन की कितना। जल्दी चल दी। निकल गई। भाग गए। तो ठीक है संगवारी, टिफिन ला पैक कर, डाल बैग में। तो ठीक है संगवारी, बने रहो आज के ब्लॉग में। और अभी तो बेरा काम में जाएंगे, काबर कि 10, 10:15 तो हो गए। तो मिलबो शाम का, ठीक है संगवारी। लानबे, टमाटर मिर्चा लानबे। का सब्जी लानबे, टमाटर मिर्चा लानबे किथे? का सब्जी के तो देख, कुछ सब्जी नहीं, आलू भर मारे। टमाटर तो मासा हो गए है। टमाटर अउ मिर्चा अउ सब्जी अउ हो गई। तो ठीक है संगवारी हो। T, T, T. आगे। करिया। ते कौन से मार कोरिया? रे, का जादू डारे वाला गाना गात रहे हवे। चल ना। तो संगवारी पहुंच गया और अभी बज चुके हैं मोर घड़ी में 8, ना गा? हाँ, 8 बज। 8 बज गए यार, अभी आत हूँ आज। और ये बेचारी ह मोर बर साग भात रांध के रखे, का साग हो? आलू बड़ी है। सरकारी? नहीं, प्राइवेट। प्राइवेट माने? रखिया तुमा के। और सरकारी माने? सोयाबीन के। गुदुम बरी कितना? चिघम बरी भी किथे संगवारी हो ओला। का? चिघम बरी। का चिघम बरी? दांत में चिपक जाथे ना वहाँ। तो थोथना चिपक जाथे। चिपक जाथे। तो थोथना चिपक जाथे करा तो सब्जी लाने है? नो। काबर? अभी आत हूँ, कहाँ नान लगहूँ यार। तो उन दिन नहाना आते नहीं, तो एक बेर फिर जाए। अभी ते आ हूँ, तो बाबू जी बोल रहा हूँ, कैसे आ रहे थे? खरगोशवा, खरगोशवा दिखा। तो अभी संगवारी हो, जैसे कि अभी लेट से आऊँ काम से, ठीक है, तो सब्जी वगैरह लाए नहीं होगा, तो ये किथे, ये नहीं कहा था, मतलब मैं कहा था सब्जी वब्जी लाहूँ करके, तब ये बोला थे कि महूँ जाहूँ ऐसे करके। जाबे? तो नहीं जाबो, एको दिन नहीं लेगे संगवारी हो, जब से गाँव आना तब से नहीं लेगे। करवा चौथ में बाजार लगा थे ना, तब वहाँ लेगा थे से, और करवा चौथ में बाजार लगे ना, तो नहीं लेगा थे। अब आज लेगा थे, कतेक मजा आवे। लेगत तको नहीं हो, तो मजाक करे जाबे का आगे। हाँ, होशियारी मत मारे कर, मोर दुकान लेगबे उठी बार। का करबे दुकान जाके? चूड़ी उड़ी लूँ नहीं। देखे, बाढ़ गे ना संगवारी हो खर्चा है। मत जाते हैं, टमाटर के रेट उसने बाढ़े हे। हाँ, चूड़ी लूँ किथे? कैसे नहीं लूँ ता, एक दो ठक में रहे हूँ का बता। दिखा के ठन है। एक देख। हाँ, वो गरीबिन वो, गरीबिन वो। तो ठीक है संगवारी, चलथन बाजार और एक बार लेबो प्लास्टिक वाला चूड़ी, पाँच वाला। पाँच वाली कौन पहनी? नहीं पहना, मैं आलू खाली बता दे, हाँ। चल तो फिर चलथन। चलो संगवारी, बने रहो ब्लॉग में, ठीक है। और बाजार में तक ये कोई कोई दिन ऐसे ऐसे बोले बोले कि टमाटर के रेट महंगा नहीं होए हे, ऐसे करके, काबर कि जाबे नहीं करे देखा सी। तो आज हो सके बाजार वाला संग बात कराहूँ मैं कि रेट बढ़े हे कि नहीं बढ़े हे, ठीक है। तो हमारे तो बने रहू और देखत रहू। चल ले, बता, टमाटर के रेट महंगा है ना मनीषा? हमन आगे संगवारी हो बाजार ले, दुकान तो नहीं गए हन, काबर कि दुकान हमन जाथन वाली दुकान ह बंद हे आज, त कल जाबो दुकान। आज सब्जी ले गे रहिन बाजार, सब्जी लेके लाने हन, एक आलू गुंडा लाने हवन, एक धनिया हे, गलका हेवय, अउ मिर्ची हेवय एदे। ऐसे बाजार बेचे असन रख डर गा, बेचे ल बैठ गए तैसे धरे। बतात हव कथे। ये बेचत तैसने, बेचत तैसने बैठे ना संगवारी में। त का हो गे? टमाटर और बहुत दिन के कहत रहिस हे, टमाटर उतना महंगा नहीं है कि संगवारी हो, तो आज लेगे रहे हम बाजार और जान डरिस। टमाटर संगवारी। टमाटर महंगा है, तो कतना किस किलो? 90 रुपया किलो। और आधा किलो कतना? 50 रुपया। हाँ। तब ए दाद लेगे रहे हन, त गे रहे हन, और एखर ना, वो जो चूड़ी लगो कि गे रहे ना, तेन ह नहीं लेवइस इस समय, काबर कि जेन वाला दुकान में जाथन, मतलब ये जाथे, तेन दुकान ह बंद रहिस हे। त कल जाबो। ये आलू भी लाने संगवारी हो। हाँ, संगवारी हो। आलू गुंडा देगा, मोला खान दे कटोरी उटोरी ला। अपन तरी बर आलू गुंडा लाने आए। तो ते नहीं खा सकस? मैं उपास हूँ, त कैसे खाऊँ? अभी फलहार नहीं करे हन त। अई, मोर फायदा हो गा। संगवारी बताओ, और मिर्ची भी ये 10 रुपये खरे संगवारी हो, इतना किसी किसी हो गए, तीन मिर्ची 10 रुपया के। कतना बड़ बड़ हे का? अब अपन ह बाजार जाही ना। त? नहीं, उपास रहिथे ना, ते दिन लानथे आलू गुंडा, नहीं तो मुंगेली भजिया लानथे, अउ एक दिन लानही, एक दिन नहीं लानही। त मोला भूख लगथे, तेन दिन लानथों संगवारी हो। मिर्चा ला भी खा ली संगवारी हो, तेन भूख लगथे, खाना खाए के ना टाइम हो गे, तब बोल दे, कैसे करब? तो आज जाबे त नहीं लगही का? तो खाना खाए के टाइम हो गे, तो एक ठन मैं खाहूँ, अउ एक ठन एखर बदला फिर से मैं खाहूँ। खा ले रे। नहीं खाऊँ। ना, ज्यादा तीखा लगथे संगवारी हो ये वाला ह। पसीना छूट गे। लेकिन अच्छा भी लगथे मोला। लहसुन और धनिया के हरे चटनी है। और मिर्चा। और लाल मिर्च के, तो ओकर चटनी बस पीस के ना मैं खाना खा लेथों, मतलब सब्जी की जरूरत नहीं पड़े, तो ओखर सेती मोला ये चटनी अच्छा लगथे। और एक दू झन मन कमेंट करे, "भैया मन बाजार जाथो क्या जाथा?" तो हमेशा आलू गुंडा ही लेके आथा और खाता भी, तो आलू गुंडा ह अच्छा लगथे। यानी संगवारी, तो थोथना कटत हे। तो आलू गुंडा अच्छा लगथे, तेकर सेती मैं लेथों। और दूसरा स्वाद बढ़ा देथे ये वाला चटनी, तो कई जगह खट्टा वट्टा डाल के देथे, ऐसे कढ़ी उढ़ी वाला, तो ओला नहीं लगे मोला अच्छा। मोला भाई, मैं अपन ला बताथों, ये अच्छा लगथे। सीखी समझ नहीं आय संगवारी हो, आज उपास हे, तखर हालते खराब हो गे। ये की करत हे? के बज गे? 10 बज गे संगवारी हो। देख ना, एक हफ्ते बिताए बैठे रहे इनके ना। अब खाना पीना हो गया, अब यही पास वीडियो ला एंड करत हन। ना हमर चैनल में नवा हो तो नए चैनल ला सब्सक्राइब करू, अब घंटी के बटन ला जरूर दबाओ संगवारी, काबर के अपन दबाओ नहीं। और इसने मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।